जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करतनी। का हाल बा? आशा करतनी आप लोग बहुत बढ़िया हो खमजा। तो एक बार फिर से आप लोग के बीच में एगो रिएक्शन लेके हाजिर बानी आप लोग के चैनल के माध्यम से। बीएफसी पे तो आप लोग के बहुत सारा देखे के मिलेला, वो पे एगो दूगो देखे, लेकिन ए पे भी आप लोग के रिएक्शन मिलत रही जितना भी। और भी रितेश पांडे के जो भी नया अभी गाना आयल बड़े सा, बाकी आप लोग नीचे कमेंट सेक्शन में डिमांड भी कर सकता नहीं जा। और भी स्टार के गाना आप लोग डिमांड कर सकता नहीं जा जो बीएफसी पे हम ना दे पावानी, ए पे रिएक्शन आप लोग के दिया अकेले हम दे पे देम। बाकी का भाई वो लोग थोड़ा सब कोई काम में बिजी रहला तो हमें रिएक्शन खातिर आप लोग खातिर टाइम निकाले नहीं और देवे नहीं अकेले। जितना मिली एगो दूगो वीडियो रोज पब्लिश होत रही, जितना हो सकता कोशिश तो करबे करें आप लोग खातिर। तो सपोर्ट बनेले रह जाते। रितेश पांडे के वो नया गाना बाटे काफी चल रहा बा, ऑडियो भी एक बाजल बा, वीडियो भी आइल, खूब पसंद लोग कर रहा बाटे। ना ये दादा ना हो, ऐसे ज्यादा ना हो। तो आखिर का ही बात कर रहा बड़े का स्टोरी बा, हम गाना खाली इतने सुन ले बानी, वीडियो फिल्म देख ले नहीं की ना ही गाना पूरा सुन ले बानी। तो चलिए आप लोग खातिर आज देखम सुनम का आखिर नया बा, का ये चीज गाना में खास बा, का खराबी बा, जौन भी हो सब कुछ आप लोग बताई। मुंह पे बोले नहीं, हमको टेंशन लेने की बात नहीं के। लिरिक्स मंजीत मिट जी, म्यूजिक आर्या शर्मा जी, वीडियो रवि पंडित जी, फेवरेट डायरेक्टर बड़े रवि पंडित जी। जरूर कुछ खास देखे के मिली, कुछ नया देखे के मिली, उम्मीद बा कि बढ़िया देखे के मिली। कोरियोग्राफर राहुल यादव जी बड़े, जौन की गाना रिलीज भेल बाटे कौना कंपनी से, वर्ल्ड वाइड से शायद का ना, रिधि म्यूजिक वर्ल्ड से, जौन की रितेश पांडे जी के ही अपन कंपनी हटे। तो चलिए देख लीजिए जाओ का खास बा। काफी अच्छा आप लोग प्यारा आशीर्वाद भी गाना के दे रहा बन जा। तो तनी हमरो के प्यार आशीर्वाद दे देबनी जा। रिएक्शन शुरू करे से पहले आपके भाई को रिक्वेस्ट करेला, भैया कृपा से तनी गा ले बनी, बस आप लोग के तनी सपोर्ट के जरूरत बाटे। बाकी सब हमनी हमारे कर्म हटे करत जानी, कहे आप जानते बानी पेट बाटे, घर बाटे, फैमिली बाटे, इंसान की मेहनत कुछ ना कुछ करे के पड़ेला। तो हमारी जिंदगी यही में बा, भोजपुरी से जुड़ल बाटे। बाकी शौक है सिंगिंग आप लोग खातिर करे नहीं, आप लोग सुनी जा, प्यार सपोर्ट दी जा। नीचे डिस्क्रिप्शन में कोई हमारे गाना के लिंक बाटे। हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा करी जा, शेयर भी करम जा और इंस्टाग्राम के फॉलो करी जा। डायरेक्ट आप लोग से बात होत रही। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। गजब सीन दिया कैमरा के भी जबरदस्त एंगल बाटे, मजा आ रहा है देखे। म्यूजिक पे हिला देता अंदर से, ये सवाल रोज खाली मिलन बुलाती हो, चुमा में पखान डगराती हो। ये ठीक है। रोज खाली मिलन बुलाती हो, चुमा में पखान डगराती हो। असली चीज दिखा के दुरही से न कोई भूखा हो। दादी बात क्या लगता है? ना हो तुलसी जी का आवाज दिल में छू जाता है। गजब, ये यूनिक बात, कुछ अलग बात। लोकेशन से सैल्यूट बा, गजब सवाल आग लगा दो। तो वीडियो शुरुआत में ही अभी बहुत बाकी है। अच्छा चीज तो आप लोग पसंद करे नहीं जाए, मान गए नहीं। कवना बात के चिंता बढ़वे, खुल के खूबे खाओ। ये लोग बिगाड़े वाले गजब अच्छे पे जब मतलब मजा होता खाना थोड़े अगर भूखे मरे सावधान रहेगा। फीमेल लोग सलाह होगा उतने तक रखिएगा, ज्यादा मत बढ़े कमाल के। जो फ्रेश निकल से बाबा करो पहले
अरे फोन फंसा भाई, डायरेक्टर चेंज हो गई। भोजपुरी गाना है कि महाराष्ट्री गाना है? चिकन चिकन बात में राजा हम ना तहरा करे बो, जब से नूर डलबो तो हम तोहरा के न मना करे। भाई हार्ट बीट बढ़ल बा दिल के बहिया में आ जाओ। अलग ही भाव एकरे कहला सिंगर ना हो वाह। हाँ अपना हिसाब से भाव के अरे भूखे मरबो का तो ये गाना सिर्फ इंटरटेन ही नहीं करत, कुछ सवाल भी खड़ा करता। ना ये दादा ना हो ऐसे, ये गाना का टाइटल सुनने खाली अपने गाना में वायरल होइल बा, हमने रील उल पे देखे नहीं इंस्टाग्राम पे, तो हमरा लगला कुछ गाना में अश्लीलता उल्टा होई, लेकिन उसमें खास नहीं है, बस ये खाली भाव है। तो ठीक ठाक बाटे गाना, ओमे कोनो दिक्कत नहीं है। अब ये सवाल ही खड़ा करता, ना ये दादा ना हो ऐसे ज़्यादा ना हो, का या लड़की सही बाड़ी या लड़का सही बाड़ी, लड़का गलत बाड़े, मतलब अतने तक ठीक होला एकरा या एकरा आगे भी करे के चाहे शादी से पहले, ये आप लोग नीचे कमेंट सेक्शन में बताइएगा। हंसी आ रहा बा। और का सवाल कोई नहीं है तो और में जन बा के गाना जौन लौक रहल बा, तो ओकरा हिसाब से कैसन हमार रिएक्शन लागल देख के आप लोग तो मजा आइबे कइल होई। तो आप लोग के जरूर नीचे कमेंट सेक्शन बताइम जा, लाइक शेयर कमेंट करम जा, और चैनल के आप लोग सब्सक्राइब जरूर करम, जेकरा के सपोर्ट कइल जरूरी बा। आप लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जाए, चैनल के सब्सक्राइब करवाई जा, लाइक करी जा, और जौन भी डिमांड बा आप लोग के नीचे कमेंट सेक्शन में बताई जा, लाइक शेयर कमेंट कर जा। जय भोजपुरी एकता बना के राखी जा।